अस्सलाम वालेकुम। मैं सिटी मिठुअर बाबा हाला बिन खरंटे बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन खरंटे चटा बेटी पार्ट नंबर 58। ही अर्ज़ ज़ईफ़ ग़रीब जी मदद करणु घुरिजे, इग्नोर न करणु घुरिजे, मिसकीन जी मदद करणु घुरिजे। जे तूं भली नेकी करी ॾिस त कहिड़ो ठो अजुर मिले, जे तूं भले नेकी करे ॾिस त कहिड़ो ठो अजुर मिले। बिलफर्ज़ अहिड़ी तरह ग़रीब ज़ईफ़ सां उन करे दरगुज़र करणु चवंदा आहिनि त मिठू सुठी ॻाल्हि आहे। अर्ज़ ज़ईफ़ ग़रीब जी मदद करणु अजुर मिलंदो जो ग़नी आहे मुग़नी, कंदो रहम कर करम कर, गफ़ूर आहे शकूर, कंदो रहम करम कर। करम करीम सुञनि भींगियनि ते बि रहीम रहम, फकियूं फ़र्क़ कंदियूं शफ़ा उन्हनि में पाईंदो, अहले दिल अहले नज़र जोश में बेहोश, आस उमेद अल रहमान अल राहिमीन रहीम में आहे कंदो बाज। बाज कंदो बाज। जोरी लॻी पई आहे झूने हिन जे बिटो खे पारट आहे, जोरी लॻी पई आहे झूने हिन जी बिटो खे पारट आहे। ही कौल कई याद ठही कुर्ब करी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते तूं अचु लोरी लॻी पई आहे तुंहिंजी बेवस यादि करणु ख़ुशी ख़ुशहाली, जंहिंखां सवाइ छा करे सघंदो उन खां। उन करे बि हमज़ो खे मदड़ो न चवणु घुरिजे, हमज़े सां सुठो रवैयो करणु घुरिजे। जे हमज़ो त बहितरीन आहे अहिड़ो जो हमज़े खे मज़दूरीअ जो अहसासु न ॾियणु घुरिजे। जेकर मदड़ो चई उनखे दिलि आज़ारी बेज़ारी न कजे, हमज़े सां त सुठो सलूक करणु घुरिजे। जे हमज़ो त बाहिमठ आहे, हिमथ सां हले पियो, मिठूअ जूं आस उमेदूं पुॼाए करीम करम रहीम रहम कर। हमज़े सां ख़ुशि इख़लाक़ी करणु घुरिजे, इख़लासी ख़ुशि इख़लाक़ी करणु घुरिजे। जे तूं सॼी आवाज़ ॾी आऊं न अचां, ईअं थी नथो सघे। बेवफ़ाई करणु ऐं वफ़ा करण में कुझु फ़र्क़ु त आहे। प्यार मोहबत में मिठू वफ़ा करे वरी बेवफ़ाई करे, ईअं थी नथो सघे। घेरे वयूं आहिनि परेशानियूं, परेशानियुनि खां तूं बचाए, बाजारा बाज करे ॾे उल्फत घणी आली जनाब, दिलि घुरिया मन जा मतिलब मिठूअ जा पुॼाए तूं सभिनी कमनि जो थियणु नियत साफ़ आसान मुश्किल आहे। हुजे इरादो मज़बूत ऐं हुजे घणो ईमान, तवक्कल बेड़ा पार कामयाबी चुमंदियसि कदम।